चल भाई अब रोकी ना केहू। हंसुआ लेके चल अब काटे के बा गेहूं। बहुत पबजी खेलल स हाथ बड़ी घिसा गईल। देखो तोड़ा भैया ई सब अब बहुत पबजी खेले वाला गैंग है इनन क। अब बेचारा 200 घंटा पे बेचारा चल गेल मन से दौरी करे। आ ए समय जे समय से दौरिया करा लेलन भैया उ एकदम सीनवा चौड़ा करके घूमेला। आ बड़े बड़े डिंग हाकेला लोग कि हाँ हमार समय से कटा गईल, बहुत मेहनत कैनी है। आ भूसवा जे रखिले ई भैया उनको तो भैया एकदम धरती पर लतवे नहीं रही, एकदम तगड़ा चली ह। जैसे लगी आसमाने में चलत न उ। तो भैया यही तरह हम सोचत तनी कि हमरो जल्दी से कटाओ, हम बड़े बड़े डिंग हाकी जौने हाई चाचा कटवा लिया ना समय से एकदम मस्त। देखा दौरी करा लिया ना आ एकदम कौनो टेंशन नहीं रही, साल भर का मेहनत कइल एकदम सध जाला। तो भैया जेकर दौरी नइखे भइल हे जना कुल के पुकार 10 मिनट का दौरी 20 मिनट में निपटा दिह कैस कि पैसो न देखे के रहेला। और टटरहा भाई के में फायदा होला। शिव शंकर भैया ये जना जो है न कि हमरा फायदा होके, बहुत खतरनाक आदमी हवई।